लाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले परमात्मा ने सृष्टि रची, इ'नें आत्माएं गी संसार विच भेजेआ, ते उन्नै दो गल्लां पक्कियां करी ओड़ियां जेह्ड़ियां नेईं मिटने आह्लियां। केह्ड़ियां दो गल्लां न? जन्म और मौत। जिसी जन्म दित्ता, भेजेआ संसार, ते ओह्दी मौत कन्नै लिखी ओड़ी। जन्म इंसान दा मगरा होंदा, ओह्दे कर्म पैह्लें लखोई गेदे होंदे। इन्न कोह्दे घर जन्म लैना, माता पिता कौन होने, केह् केह् जीवन विच कम्म करने न, कोह्दे कोह्दे कन्नै संबंध बनाना, रिश्ते जोड़ने न, और किस बमारी कन्नै, किस स्थान दे उप्पर मौत होनी ऐ, एह् परमात्मा ने पैह्लें लिखी ऐ। सिर्फ असेंगी पता नहीं होना। और धर्म प्रेमी बंधु, जिदी घर लिखी दी घर होंदी, जिदी सड़का पर लिखी दी सड़का च होंदी, जिदी अस्पताल लिखी दी अस्पताल होंदी, एह् पैह्लें गै परमात्मा ने लिखी दी होंदी। और धर्म प्रेमी बंधु, जिसी अस आखने आं ओह् मरी गेआ, ओह् मरेआ नेईं। आत्मा मरदी नेईं, शरीर मरदा ऐ। शरीर पंज तत्व दा बने दा पुतला ऐ। एह्दे विच परमात्मा दी अंश आत्मा रौंह्दी ऐ। एह् शरीर नाशवान ऐ, झूठा। आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् अजर अमर ऐ, ओह् परमात्मा दी अंश ऐ। उसी कोई शास्त्र कट्टी नहीं सकदा, हवा सकाई नहीं सकदी, अग्ग जलाई नहीं सकदी, कोई शास्त्र नहीं कट्टी सकदी। ओह् अजर अमर ऐ। ओह् आत्मा बिच्चा सुरक्षत निकली जंदी। जिस वेले एह् नमें दरवाजे आह्ला शैह्र, बंगला, मकान ढेई पौंदा ऐ, एह् शरीर स्वरूपी कोठा, ओह् जेह्ड़ा बिच पैंछी बैठे दा, आत्मा बैठी दी, ओह् निकली जंदी। ओह् कुत्थै जंदी ऐ? जि'नें जि'नें कर्म कीते दे होंदे, परमात्मा लेखा जोखा करियै ते उसी दूआ जन्म देई ओड़दा, दूआ स्थान देई ओड़दा। अज्ज इस परिवार गी त्यागियै जा करदा जेह्ड़ा, ओह्दा पिच्छें बी परिवार हा, पिच्छें बी कोई घर हा। एह् कोई पैह्ला जन्म नेईं ऐ। एह् आत्मा परमात्मा कन्नों बिछड़े दे मता चिर होई गेआ ऐ। एह् आत्मा परमात्मा कन्नों बिछड़े दे मता चिर होई गेआ, बड़े जन्म लेई चुके आं। हर जन्म दे बाद पिछला घर, परिवार सब भुल्ली जंदा। जिसलै नमां जन्म होंदा ते नमां परिवार बनी जंदा, नमां घर बनी जंदा। हर जन्म दे बाद असेंगी नमां परिवार मिलदा ऐ और पिछले दा चेता भुल्ली गेदा होंदा। अज्ज कुसै गी नहीं पता पिछले जन्म विच मेरे किन्ने पुत्तर हे, मेरा घर कुत्थै हा, किस ग्रां विच मैं रौंह्दा हा। जित्थै जन्म होंदा उसी गै अपना ग्रां समझदा, अपने घरै गी गै घर समझदा। जिस घरै गी अपना समझदा, ओह् घर इत्थै रेही जंदा। जित्थै जन्म लैंदा, ओह् ओह्दा घर दूआ होई जंदा। फिर उस घर गी त्यागियै अगले घर विच चली जंदा, ओह् भी भुल्ली जंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, 84 लक्ख जूनी भोगने दे बाद बड़े पुन्न कर्म ओह्दे होंदे इंसान दे, ते परमात्मा मालक उसी मौका दिंदा, इंसान दा चोला दिंदा, इंसान दा जन्म दिंदा। जिसने इस जूनी बिच भी, इंसान दे जामे बिच, जूनी बिच परमात्मा दी भक्ति नहीं कीती, उन्नै केह्ड़े जन्म बिच करनी ऐ और केह्ड़ी जून बिच करनी ऐ? एह् सारियें जूनें कोला सर्वश्रेष्ठ चोला इंसान दा चोला ऐ, जिसी परमात्मा ने अकल दित्ती दी ऐ, ज्ञान दित्ते दा ऐ, बाकी जूनें कोला बद्ध। बाकी जूनां न जेह्ड़ियां, ओह् कर्म भोगदियां न, जेह्ड़े कर्म कीते दे उ'नेंगी भोगदियां न, नमां कर्म नहीं करी सकदियां। और उ'नेंगी पाप भी नहीं लगदा। पाप की नहीं लगदा? उ'नेंगी ज्ञान है नहीं। ओह् ते जून भोगै करदे, पिछले जन्में दे कर्म भोगै करदे, उसी आखदे कर्म जूनी, भोग जूनी। एह् जेह्ड़ी साढ़ी जून ऐ, एह्दे बिच नमां ऐड होई जंदा। जे कोई चंगे कर्म करदा, ओह्दे चंगे लखोई जंदे, माड़े करदा ते माड़े लखोई जंदे। नमें कर्म ऐड करी सकने आं एह्दे बिच। चाह्चै ते परमात्मा दी भक्ति करी सकने आं अस, चाह्चै ते परमात्मा कोला बेमुख होई जन्ने आं। असेंगी पाप दा भी पता ऐ ते अपने भैन भ्राएं दा भी पता ऐ। एह् मेरी मां ऐ, एह् मेरे घर आह्ली ऐ, एह् मेरी भैन ऐ, सारा ज्ञान ऐ। बाकी जूनें बिच कुसै च ज्ञान नहीं ऐ, एह् मेरी केह् लगदी ऐ। इंसान गी परमात्मा ने विशेष अकल दित्ती दी, जिस अकल कन्नै हाथी गी भी बंदी करी ओड़दा, शेरै गी भी पिंजरे च पाई ओड़दा। केह्ड़े केह्ड़े विशाल जानवर न। बंदा इं'दे कोला तगड़ा थोड़े ऐ, सिर्फ अकल ऐ एह्दे च, बुद्धि ऐ। शेर गी भी पिंजरे च पाई ओड़दा। अगर चाह् ते परमात्मा गी पाई सकदा इस जन्म विच। जिस धन गी अपना समझने आं, जिस घर गी अपना समझने आं, जेह्दे कन्नै प्रेम करने आं, एह् सारा किश इत्थै रेही गेआ। एह् नहीं कन्नै जंदे। ना धियां पुत्तर कन्नै जंदे, ना घर कन्नै जंदा, ना एह् धन कन्नै जंदा। कन्नै जंदे बंदे दे कर्म, चंगे माड़े जेह्ड़े पुन्न पाप कीते दे, ओह् कन्नै जंदे। आखदे जन्म लैंदा बंदा ते केह् लेई औंदा? सब कुछ इत्थै आनियै मिलदा, पर इत्थै मिलदा तां गै ऐ जे पिच्छै कमाए दा होऐ तां, इ'यां नहीं मिलदा इत्थै। असेंगी मिलदा इत्थै गै आनियै परमात्मा दिंदा, पर दिंदा इन्ना गै जिन्ना पिच्छै कमाई आए दे आं, जेह्ड़ी भक्ति करी आए दे आं। बद्ध नहीं मिलदा। धर्म प्रेमी बंधु, आखदे जन्म लिया बंदा, केह् लेई आया? मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे जाएगा। आम संसार जिसलै जन्म लैंदा मुट्ठां बंद होंदियां, जिसलै मरदा ते घरै दे हत्थ खोलियै छाती करदे, कक्ख नहीं लेआ। ओह् भाई लेइयै आए दा भी होंदा ऐ ते लेइयै जा दा भी होंदा ऐ। असें नहीं लब्भा करदा। अ'ऊं प्रमाण मिलदे न ऐसे। लेइयै केह् जंदा बंदा ते लेइयै केह् औंदा ऐ? जिस बेल्लै बंदा मरदा ना, एह् परमात्मा जीवन विच जेह्ड़े पुन्न कर्म, पाप कर्म, जेह्ड़े कर्म कीते दे, परमात्मा पंड बनियै ओह्दे सिरै पर भेजदा ऐ, "एह् बच्चू, तू कीते दे न, तू गै भोगने न अग्गें।" फ्ही असेंगी अगले जन्म विच एह् कर्म भोगने पौंदे, कर्म गै भोगा करने। जे कोई सानू पुत्तर दुख देआ दा ऐ, ते सानू पुत्तर नहीं दुख देआ दा, सारे कर्म दुख देआ दे। जे साढ़े कर्म चंगे होंदे, साढ़े घर चंगा पुत्तर पैदा होंदा, माऊ बब्बै दी सेवा करने आह्ला। जे असें कर्म नहीं चंगे कीते ते असेंगी पुत्तर कबत्ता पैदा होया जेह्ड़ा दुख दे। और धर्म प्रेमी बंधु, फिर इस संसार स्वरूपी धन जिसी अपना समझने आं, एह् इत्थै रेही जंदा। जेह्ड़ा जाने आह्ला धन ऐ, ओह्दी अस प्रेम नहीं करदे। ओह् केह्ड़ा धन ऐ? परमात्मा स्वरूपी धन, परमात्मा स्वरूपी भक्ति। परमात्मा परमात्मा स्वरूपी सिमरन कीते दा बंदे कन्नै जंदा। हर इक जीव कन्नै अपने कर्म लेइयै जंदा बंदा, जेह्ड़े लिखदा ऐ परमात्मा ते भोगने पौंदे न जीव गी। और हर क्षण परमात्मा दिक्खै भी करदा ते लिखै भी करदा। ओह्दी नजर बड़ी टैह्नी ऐ। कोई बंदा परमात्मा दी नजर कोला बची नहीं सकदा कि ओह्दे कोला चोरी कोई कम्म करी लै। जेह्ड़ा कर्म करदा ऐ, परमात्मा दिक्खा दा होंदा, द'ऊं बंदें गी पता होंदा। इक करने आह्ले गी पाप पुन्न उसी पता होंदा ते इक परमात्मा गी पता होंदा। त्रिये गी कोई सना जां नेईं सना, द'ऊं कोला चोरी नहीं होंदी। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर असेंगी सुख दुख सारे कर्म दिंदे ने। ना पुत्तर दुख दिंदा ऐ, ना घरआली दुख दिंदी ऐ। जे सारे कर्म चंगे ने ते घरआली भी चंगी होंदी, पति भी अच्छा लगदा, पुत्तर भी अच्छे पैदा होंदे। असेंगी सारे कर्म गै दुख दिंदे, कर्म गै सुख दिंदे। और अपने अपने कर्म हर इक बंदे कन्नै जंदे। इक मां दियां चार धियां होंदियां जां चार पुत्तर होंदे। माता पिता जन्म दिंदे, कर्म नहीं दिंदे। माता पिता जन्म दिंदे, कर्म नहीं दिंदे, ना देई सकदे। उंदे कर्म अपने अपने न। और धर्म प्रेमी बंधु, एह् सारे कर्म लिखने आह्ला परमात्मा ऐ ते करने आह्ले अस आं। परमात्मा ने समझाने लेई भी संत भेजे दे ने, लेकिन अस सुनदे नहीं, उस गल्ल गी समझदे नहीं। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाल्मीकि लाल की जय। और धर्म प्रेमी बंधु, जे बंदा पाप करे ते ओह्दे कन्नै जंदा, उसी भोगने पौंदा अगले जन्म विच। ते जे स्त्री पाप करे ते उसी भोगने पौंदा अगले जन्म विच। की के ओह् पुन्न पाप ते कन्नै जाना ऐ, ते जाना भी अपना अपना ऐ, ते जाना भी अपने अपनी बारी ऐ। जे कर्म जेह्ड़ा करे, उसी गै भोगने पौंदा। जे कोई भक्ति करे ते फलादेश उसी गै मिलदा। आ दुद्ध नहीं मिलदा कुसै। कोई राजा हा ते ओह्दी रानी बड़ी धर्मा ही। दिन रात परमात्मा दी भक्ति होई। पिछले जन्म ने कीती दी होनी ना। अज्ज उ'ऐ लोक सत्संग जंदे, उ'ऐ लोक सत्संग सुनदे जिन्हें पिछले जन्म बिच सुने दे न। उ'नेंगी अज्ज परमात्मा ने फिर अपनी शरणी लाई लेदा ऐ। और धर्म प्रेमी बंधु, ओह् रानी दिन रात परमात्मा दा सिमरन करदी। इक दिन आखदी, "परमात्मा, तू ते नहीं लभदा, एह् संसारी धन देइयै ते तू मिगी पतेआई ओड़ेआ, इक राजे दी रानी बनाई ओड़ेआ, मिगी राज महल देई ओड़े, बंगले देई ओड़े, गोरियां दासियां देई ओड़ियां हजारां, मी एह्दे बिच खुश नहीं। परमात्मा, जद तक तू नहीं मिले, एह् धन कुसै कम्म नहीं मेरे। जे मेरी भक्ति ऐ ते तू मिगी मिलना।" दिन रात याद करदी, ज्ञान विच पूजा करदी। कुसै संत ने सनाया, "रानी, जे सच्चा संत मिली जा ते समझी लैओ परमात्मा मिली जा, परमात्मा कन्नै मलाई दिंदा।" उन्नै आखेआ, "सच्चा संत कौन ऐ?" उन्नै आखेआ, "बुल्ला शाह संत, सच्चा संत।" रानी बुल्ले शाह गी याद करन लगी। परमात्मा दा सिमरन करना ते परमात्मा गी आखना ते अपना खास बंदा मिगी मलाई दे, जेह्ड़ा तेरा खास एजेंट ऐ, जिदी गल्ल तू मन्नना ई, ओह् मिगी मलाई दे, कोई संत गै मलाई दे, नेईं तू लभदा ते। जिसलै पूजा करनी सवेरै ते परमात्मा दा प्रार्थना करनी, कन्नै बुल्ले शाह गी याद करना। फिर केह् होंदा, दो दिलों की रफ्तार एक साथ चलती है, जहां पर धुआं निकलता है वहां पर आग जलती है। सच्चे मन कन्नै कोई लक्खें करोड़ें बार कुसै गी याद करै ते आत्मा गी आत्मा दी राह होंदी ऐ। एह् परमात्मा दा टैलीफोन ऐ, उसी उत्थै गै ओह्दी याद औन लगी पौंदी। बुल्ले शाह गी याद आया कि मिगी कोई रानी सिमरै दी ऐ, चलो उसी तारी औने आं। बुल्ला शाह संत आया, शैह्रै बाह्र सुक्की दी नदी ही, बैरी दियां लकड़ियां लेइयां ते रेता बिच तारी जा दा। कुसै दासी ने आनियै सनाया, रानी, जिस बुल्ले शाह गी तू याद करनी ऐ दिन रात, ओह् बुल्ला शाह आए दा ऐ। उन्नै आखेआ, कुत्थै ऐ? उन्नै आखेआ, शैह्रै बाह्र सुक्की दी नदी, सुक्की दियां बैरी दियां लकड़ियां रेता च तारा दा। रानी ने जि'यां सुनेआ, उस्सै बेल्लै नंगे पैरें ओह् बुल्ले शाह कोल गेई, जाइयै प्रणाम कीता। आखन लगी, बुल्ला शाह तूं ही? उन्नै आखेआ, रानी, में आं बुल्ला शाह। बुल्ले शाह, एह् केह् करा ना ऐं? आखन लगा, रानी, बाग ला दा। रानी बोली, में तेरे बागा दा मुल्ल नहीं देई सकदी, बाग बेचना ऐ? उन्नै आखेआ, रानी, बेची ओड़ना, मेरा केह्ड़ा कम्म ऐ? संतें दा जीवन गै जन कल्याण लेई होंदा, दूए लेई होंदा। आखन लगी, फिर में मुल्ल नहीं देई सकदी, मिगी मोख दस। बुल्ले शाह ने आखेआ, रानी, दे 100 रपेआ। रानी ने 100 रपेआ दित्ता ते बुल्ले शाह ने इक लकड़ी लेई सुक्की दी ते रेता उप्पर लिखी ओड़ेआ कि हे परम पिता परमात्मा, मेरी भक्ति दा फलादेश भी इसी रानी गी प्राप्त होऐ, एह्दा स्वर्ग लोकें बिच बाग लग्गै। रानी बड़ी धर्मात्मा। रानी ने मत्था टेकेआ, मैह्ले चली गे। राती बेल्लै राजा सुत्ता, सुत्ते दे बंदा कुत्थै नहीं उठी जंदा, बादशाह बनी जंदा, फकीर बनी जंदा, बथेरे रूप धारण करदा। सपने विच राजा स्वर्ग लोकें चली गेआ। स्वर्ग लोकें विच बाग दिक्खेआ, अमर फल बाग, अंदर जान लगा, पैह्रेदारें रोकी लिया। उ'नें आखेआ, राजा, तू अंदर नहीं जाई सकदा। उ'नें आखेआ, केह् गल्ल? उ'नें आखेआ, मृत्यु लोक विच फलानी फलानी रानी ऐ, बुल्ले शाह ने ओह्दा बाग लाए दा ऐ। जदूं रानी ब्रह्मलीन होई, रानी मरी ते उस रानी ने स्वर्ग लोकें औना ऐ इस बागा विच। ओह्दी भक्ति बड़ी ऐ, ओह्दी तपस्या बड़ी ऐ, केइयें जन्में दी भक्ति ऐ। राजा बोलेआ, आखन लगा, ओह् मेरी गै रानी ऐ, जेह्ड़ा तुसें नांऽ लेआ, ओह् मेरी रानी ऐ। हून ते में अंदर जाई सकना बागै दे? पैह्रेदार बोलेआ, नहीं जाई सकदा। की नहीं जाई सकदा? जेह्ड़ी चीज रानी दी ऐ, ओह् मेरी ऐ, जेह्ड़ी मेरी ऐ, ओह् रानी दी ऐ। उ'न्नै आखेआ, ऐ संसार विच, मृत्यु लोक विच अग्गें अपने अपने कर्म औंदे ने कन्नै ते उ'ऐ मिलदे ने। अपनी अपनी भक्ति मिलदी, अपने अपने पुन्न पाप भोगने पौंदे। राजा, तेरे लेई एह् बाग च अंदर जाना वर्जित ऐ, तू नहीं जाई सकदा। संसार विच जेह्ड़ी चीज ऐ, ओह् हद्द ऐ। पुत्तर पिता कोला लेई लैंदा, भ्रा भ्रा कोला लेई लैंदा, स्त्री पति कोला लेई लैंदी संसार विच, लेकिन परमात्मा दे घर कोई कुसै कोला नहीं लेई सकदा। अपनी अपनी भक्ति दा फल दे, अपने अपने पुन्न पाप भोगने पौंदे। राजा, तू अंदर नहीं जाई सकदा। राजे गी गुस्सा चढ़ेआ, छतरी हा राजा, सपने विच भी उ'ऐ जोश आई गेआ। तलवार कड्ढी म्यान चा, छपाइयै गी आखदा, तू अंदर नहीं जान दिंदा, में राजा हां। इन्ने चिरे जाग आ गई। जिसलै जाग आई ते अपने गै मैह्ला विच गड्ढा उप्पर, है ते सपना। कोल रानी सुत्ती दी, रानी गी जगाया, रानी, मेरे कोला बक्खरे बक्खरे तू बाग कनेह् लुआए दे न? जे चार ब्राह्मण दित्ते ते कट्ठे, जे हवन जग कीता कट्ठे, तीर्थें गे ते कट्ठे, मेरे कोला बक्खरे बक्खरे तूं बाग कनेह् लोआए दे न?" रानी बोली, आखन लगी, "राजा, में कोई बाग नेईं लोआए दा।" उन्नै आखेआ, "में सपने बिच, स्वर्ग लोकें बिच तेरा अमर फल बाग दिक्खी आया। मरने दे बाद तू स्वर्ग लोकें जाना ऐ और तुगी उस महल प्राप्त होना ऐ।" रानी आखन लगी, "राजा, एह् कल्ला दी गल्ल ऐ, में रोज परमात्मा दी भक्ति सिमरन करदी ही ते में आखेआ, 'परमात्मा, तू नेईं मिलदा, अपना कोई सच्चा संत मलाई दे, जेह्ड़ा तेरा खास बंदा होऐ, जिदी तू गल्ल मन्नना होऐ।' तुसें सनाया, बुल्ला शाह संत रब कन्नै गल्लां करदा ऐ। में बुल्ले शाह गी याद करदे करदे इक साल लंघी गेआ। इक सालै बाद कल गै बुल्ला शाह आया हा, सुक्की दी नदी शैह्रा बाह्र, बैरी दियां सुक्की दियां टैह्नियां ओह्दे बिच तारी जा दा हा। मिगी कुसै सनाया, में गेई। में आखेआ, "बुल्ले शाह, केह् करा ना?" आखन लगा, "रानी, बाग ला दा।" में आखेआ, "बाग बेचना ई?" आखन लगा, "बेची ओड़ना।" में आखेआ, "में मुल्ल नेईं देई सकदी, मोख दा।" उन्नै 1.25 रपेआ मंगेआ, में 1.25 रपेआ दित्ता। उन्नै रेता पर लिखी ओड़ेआ, "एह् परम पिता परमात्मा, मेरी भक्ति बी इसी प्राप्त होऐ, एह् रानी स्वर्ग लोकें जा मरने दे बाद।" राजा आखन लगा, "रानी, तुगी मरने दा कोई डर नेईं, तू बड़ी धर्मात्मा, तेरी परमात्मा ने सुनी लेई, सच्चे संत कन्नै मेल कराई ओड़ेआ, उन्नै तेरा पार तारा करी ओड़ेआ, तू ते मरने दे बाद स्वर्ग लोकें जाना।" बुल्ले शाह ने बाग लाया, उन्नै आखेआ। राजा बोलेआ, "फिर कोई गल्ल नेईं रानी, कल में बी बुल्ले शाह कोला बाग लुआई लैना, तेरा कोल गै।" उन्नै आखेआ, "लुआई लैओ।" राजे ने आर्डर कीता सपाहियें गी, "जाओ, बुल्ले शाह गी पकड़ी आह्नो जित्थै ऐ।" कदें जोरै कन्नै बी बाग लगदे। बुल्ला आखदा, "चल बुल्लेआ, उत्थै चलचै जित्थै लोकी अन्ने, ना कोई साढ़ी जात पछाने, ना कोई सानू मन्ने।" बुल्ला शाह शैह्र छोड़ी आओ। 6 म्हीने लंघी गे, बुल्ला शाह नेईं लब्भा। राजे ने सपाहियें गी डांटेआ, "ओ तुसें इक फकीर बुल्ला नेईं लब्भा दा?" ओह् सारे प्रार्थना करदे, "बुल्ले शाह संत, जे तू सच्चा संत ई, ते सानू झिड़कां कैह्ली दुआ दा ऐ राजे कोला? तू बाग ला जां नेईं ला, साढ़ी ते खलासी करा।" बुल्ले शाह ने उंदी पुकार सुनी लेई। सोचन लगा, "राजे ने केह्ड़ा जोरो करी बाग लुआई देने, इंदी जान खलासी कराई औना।" बुल्ला शाह फिर आई गेआ। फिर जित्थै रानी दा बाग लाए दा, उस्सै नदी उप्पर बैरी दियां लकड़ियां तारी। कुसै ने दिक्खेआ, उ'नें जाइयै राजा गी सनाया। राजा जिस बुल्ले शाह गी तुप्पा दा ऐ, बुल्ला शाह ओह् सुक्की दी नदी, ओह्दे बिच बैरी दियां लकड़ियां तारा दा। राजा बड़ा खुश होया। आखन लगा, "मेरी रानी दा बाग बी उत्थै गै लाया हा उ'न्नै, ते ओह्दा बाग बुल्ले शाह दा लाए दा नदी बिच, स्वर्ग लोकें बिच लग्गी गेआ हा, में दिक्खी आया सपने च।" बुल्ले शाह ने उस्सै बेल्लै राजा ने रथ बाह्र कढाया, सैना दी टुकड़ी कन्नै लेई, फौज लेई कन्नै। फिर राजा गेआ बुल्ले शाह दे। उत्थै जाइयै रथा परा उतरेआ, पैरें दा जुत्ती नेईं तुआरी, सच्चे मन कन्नै प्रणाम नेईं कीती। आखदा, "बुल्ला तूं ही?" बुल्ला शाह बोलेआ, "राजा, में आं बुल्ला शाह।" आखदा, "6 म्हीने दा कुत्थै मरे दा है, कुत्थै गैब होई गेदा, लब्भा नेईं तूं?" उसी पैसे दा अहंकार ते राजापन दा अहंकार, ओह् फकीर गी की जाने? फकीर बादशाह दा बादशाह होंदा ऐ। राजा बी कोई धन दौलत मंगदा ऐ ते फौज मंगदा ऐ ते किश मंगदा ऐ। संत मंगदा कक्ख नेईं। चाह गई चिंता मिटी, मनो बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह बादशाह। द्वारका शास्त्री दा किश नहीं मंगेआ, कोई चाह नहीं, अपना घर गृहस्थी भी दान करी ओड़े। और नहीं बचता है, कदे टाट लपेटी देना, ऐसा कोई संत मिले? धर्म प्रेमी बंधु, बुल्ला शाह आखदा, "राजा, बाग ला दा।" आखन लगा, "बाग बेचना?" आखन लगा, "बेची ओड़।" आखन लगा, "मुल्ल मंग, केह् लैना ऐ? मंग जो मंगना।" बुल्ला शाह बोलेआ, "राजा, 2 लक्ख रपेआ देई ओड़ना।" राजा बोलेआ, "मेरी रानी दा किन्ने दा लाया हा?" आखन लगा, "1.25 रपेऽ दा।" ते आखन लगा, "मेरे कोला 2 लक्ख की मंगेआ?" उन्नै आखेआ, "राजा, इस करियै मंगेआ कि तेरा बाग लग्गना नेईं, तेरा बाग नेईं लग्गी सकदा।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "मुल्लें बाग नेईं लगदे, परमात्मा दे घर कोई धनवान गै नेईं जाई सकदा, उत्थै शरधा ते प्रेम ते जुगती दी लोड़ ऐ। तेरी रानी ने सत्संग सुने दा ऐ, पिछले जन्में दा सुने दा ऐ, अज्ज बी सुने दा ऐ, ओह् जानदी ऐ संतें गी कि'यां मिलदे न।" ओह् नंगे पैरें आई ही, उन्नै प्रणाम कीता और उन्नै आखेआ, "में मुल्ल नेईं देई सकदी, मोख दस बुल्ले शाह, मी दा कीमत नेईं देई सकदी।" राजा, जेह्ड़ियां चीजां कन्नै जंदियां अगले जन्म बिच, ओह् मुल्लें नेईं जंदियां, धन कन्नै नेईं जंदियां, ओह् शरधा प्रेम कन्नै संत भेजी ओड़दे ते टुरी जंदे। तेरी रानी गी संत ने मिलने दी जाच ही, तुगी जाच नहीं। संत मिलन को जाइए तज माया अभिमान, जूं जूं पग आगे बढ़े कोटि जग समान। संतें मिलन जाना ते धन दा अहंकार छोड़ी जाना। और इक इक कदम दा इक इश्वा बिच जग दा फलादेश मिलदा ऐ। कोई सच्चे मन कन्नै ओह्दे अल ध्यान करियै कि ओह् ओह्दे दर्शन करन जा संत दे, सतगुर। धर्म प्रेमी बंधुओ, एह् बाग जेह्ड़ी अग्गै इक सूई नहीं लेई सकदा बंदा, ना कन्नै जंदी, लेकिन संत आशीर्वाद देन, ओह् भेजी सकदे ने कन्नै अपनी भक्ति दे कन्नै। जेह्ड़े कर्म करने आं अस, एह् बी कन्नै जंदे ने, साढ़े चंगे माड़े कर्म जंदे ने, ते कर्म समझाने दी शक्ति संत रखदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम। बंधु, दो चीजां ने समझने आह्लियां, इक परमात्मा, इक परमात्मा दी माया। इक ऐ जेह्ड़ा साढ़ा गूढ़ा रिश्तेदार ऐ, जिहदे बिच सारें कोला गूढ़ा रिश्ता परमात्मा दा, जेह्ड़ा पिछले जन्म बिच बी ऐ हा, इस जन्म बिच बी ऐ और अगले जन्म बिच बी ओह्दे कन्नै। ओह् रिश्ता पक्का ऐ, की के ओह्दी अंश आत्मा ऐ, जन्म जन्म दा रिश्ता। ते जदुआं दी बिछड़ी दी ऐ, मालक उ'ऐ ऐ। और धर्म प्रेमी बंधु, सच परमात्मा ऐ ते झूठ ऐ जेह्ड़ा, एह् माया। जेह्ड़ी परमात्मा दी माया ऐ, एह् झूठ ऐ, और जेह्ड़ा परमात्मा, ओह् सच ऐ। परमात्मा दी माया केह् ऐ? एह् शरीर माया, झूठा। बचपन च कनेहा हा, फिर जवान होया, फिर बुड्ढा होया ते फिर मुक्की गेआ। जवानी च किन्ना खूबसूरत बंदा होंदा ऐ ते बुढ़ापे बिच ओह् बी बुरा लगदा। बचपन बिच किश होर होंदा, जवानी च किश होर होंदा, बुढ़ापे बिच किश होर होंदा। आत्मा इक रस ऐ, ओह् ना बुड्ढी होंदी, ना जवान होंदी, इक्कै रस रौंह्दी, ना घटदी, ना बधदी। ओह् अजर अमर ऐ, ओह् सच्च ऐ। परमात्मा सच्च ऐ, एह् माया झूठ ऐ। एह् रिश्ते नाते माया ऐ, एह् परमात्मा दी माया, एह्दे बिच जायज ऐ। एह्दे कन्नै अस प्रेम करने आं, शरीर कन्नै प्रेम करने आं, धियें पुत्तरें कन्नै प्रेम करने आं। जेह्ड़े एह् नकली रिश्ते ने, उ'नेंगी असली समझने आं। जेह्ड़ा असली रिश्ता ऐ, उसी नकली समझने आं। असली असें प्रेम परमात्मा करना चाहिदा, परमात्मा कन्नै, मालक कन्नै करना चाहिदा। "ए मालक, तेरी अंश आं अस, सानू अपने कन्नै मलाई लै। इस संसार बिच साढ़ी शक्ति नहीं तुगी तुप्पी लैने दी, तू गै सानू तुप्पी लै। अस तेरी बांह फड़ियै कन्नै छुड़की जा, तू गै साढ़ी बांह फड़ी लै, फिर छुड़की।" परमात्मा गी रोज उसी अपना मालक समझियै भक्ति करचै, रोचै उसी। अस परमात्मा दी याद विच, अपने मालक दी याद विच कदें दो अत्थरू नहीं सुट्टदे, कदें नहीं सुट्टदे। बराबर गै नहीं। जे तुस नहीं रोंदे ते परमात्मा जेह्ड़ा तुं'दा लागै आए दा, भोगो कर्म जनेह् करगे नेह् अग्गें भोगो। ओह् परमात्मा गी अपना समझो, ओह्दे कन्नै प्रेम करो, ओह् तुसें गी अपने कन्नै मलाई लै। मुक्ति कुसी आखदे? जन्म मरण कोला रैह्त होई जाए, ना जन्म होऐ ना मौत होऐ, परमात्मा विच लीन होई जाई एह् आत्मा, ते समझो मुक्ति होई। जीवन विच इंसान गी, हर इंसान गी दो पीड़ां बड़ियां जबरदस्त जीवन विच भोगने पौंदियां। इक जन्म लैंदे बेल्लै और इक जिसलै प्राण निकलदे ते मौत होंदी ऐ। एह् दो पीड़ां हजार बिच्चूं डंग मारै ते इन्नी दर्द होंदी ऐ, जिसलै आत्मा शरीर दा निकलदी ऐ। ते सज्जनो, दो पीड़ां संसार विच हर इक जीव गी भोगने पौंदियां, दौनें कोला मुक्ति होई। एह् आत्मा जिसलै परमात्मा विच लीन, मालक विच लीन होई गेई, फिर ना जन्म ना मौत, फिर सदा लेई सुखी बनी। संसार विच कोई सुखी, जे कुसै कोल मता धन ऐ ते सोचो कि ओह् सुखी होग, उसी भी कोई ना कोई दुख। कोई धना दुखी ऐ, कोई मना दुखी ऐ, कोई भ्रा दे हत्था दुखी ऐ, कोई पुत्तर दे हत्था दुखी ऐ, कोई ना कोई दुख बंदे गी लग्गे दा ऐ। सज्जनो, सुखी कोई नहीं लभदा। सुखी उ'ऐ ऐ जेह्ड़ा परमात्मा विच लीन, परमात्मा कन्नै मिली जा, जन्म मरण कोला मुक्त होई जा, ना कुसै गी रोना आवै ते ना कोई जन्म होऐ ते ना मौत। सुआए परमात्मा दे कुसै गी अपना नहीं समझा। है परमात्मा दी अंशा, रिश्ता पक्का। पर बिछड़ी गेदे। जियां समुंदर गी परमात्मा समझी लैओ, समुंदर बिच्चा हवा चलदी ते पानी उप्पर चढ़दा, फिर बदल बनियै बरदा, उ'ऐ पानी फिर गंदियें नालियें बिच, पत्थरें दियां ठोकरां खाई खाइयै नदी बिच जंदा, खेतरें बिच होइयै, नदी बिच होइयै, फिर दरेआ च पौंदा, दरेआ फिर समुंदर च पौंदा, फिर जाइयै अपने मालक कन्नै मिली जंदा। जित्थूं उट्ठेआ हा पानी, जित्थूं चलेआ हा, उत्थै पुज्जियै ते समुंदर खुआया। फिर नदी नदी नहीं रेही, नाला नाला नहीं रेहा। एह् आत्मा आत्मा नहीं रौह्नी, एह् भी परमात्मा कन्नै मिलियै परमात्मा होई। असें हर वेले परमात्मा दा सिमरन करना चाहिदा, कोई जोर नहीं। कम्म करदे भी ओह्दा सिमरन अंदर अंदर चलदा रहे। धर्म प्रेमी बंधुओ, साढ़ा असली मालिक ऐ जेह्ड़ा परमात्मा ऐ, असें ओह्दा सिमरन करना। और हर एक जीव इस संसार विच अपनी जीवन यात्रा पर पूरी करियै प्रभु चरणें विच लीन होई, परमात्मा बुलाई लैंदा। जिन्नी उम्र लिखी दी होऐ, जिसलै पूरी होई जंदी, फिर बुलाई लैंदा। फिर केह् करदा? मुड़ियै ओह्दा लेखा जोखा करदा। केह् केह् कर्म कीते, तेरा जन्म कुत्थै देना, अग्गें जाइयै केह् करना ऐ। फिर परमात्मा उत्थै जन्म देई ओड़दा, नमें मां बब्ब मिली। जे कर्म चंगे कीते ते मां बब्ब चंगे मिली जंदे, जे कर्म माड़े कीते ते कुसै गरीब घर जन्म होंदा, कुसै लफाफे चुनने आह्ले दे घर जन्म होंदा। जि'यां जवान होंदा, बब्ब लफाफा फड़काई ओड़दा, बड्डा बोरा फड़काई ओड़दा, जा जाइयै चुन, इ'यै कम्म। जन्म ते मौत परमात्मा दा हत्थ ऐ, अपने बस च नहीं। जन्म कुत्थै देना ऐ, एह् परमात्मा दा हत्थ। जन्म और मौत, कोई मरना चांह्दा उसी मौत नहीं, कोई मरना चांह्दा ऐ ते उसी मौत नहीं परमात्मा दिंदा। ते मरना कु'न चांह्दा? जि'नें 10-10 साल खट्टा पर होई, मरना चांह्दे न, परमात्मा मौत दे, घरै दे बी आखदे न, "इसी हवा होई जा, मौत होई जा, तंग न।" लेकिन मौत हैनी। ते जेह्ड़े जीना चांह्दे न, 20-22 साल, 25 साल दी आयु दे विच एक्सीडेंट होई जंदा, परमात्मा पुत्तर गी लेई जंदा। ओह् जाना नहीं चांह्दा, अजें संसार बी नहीं दिक्खेआ, ना रचेआ, ना जन्म अपने बस च, ना मौत अपने बस च। दोए परमात्मा दे। जोरै कन्नै मरी बी निं सकदे और जोरै कन्नै जी बी निं सकदे। और धर्म प्रेमी बंधुओ, असेंगी संसार इ'यां मिट्ठा लग्गा करदा ऐ, जेह्दे बिच है कक्ख निं ऐ, लेकिन इक माया दा पर्दा ऐ, जेह्दे कन्नै साढ़ा प्रेम ऐ, उ'ऐ सानू चंगा लगदा ऐ। संसार इक इ'यां ऐ जि'यां सिंबल दा वृक्ष ऐ। सिंबल दे वृक्ष पर लाल रंगा दे फुल्ल लगदे, बड़ा उच्चा होंदा, बड़ा सोहना लगदा। और एह् मानव स्वरूपी तोता, मानव स्वरूपी तोता सोचदा ऐ किन्ना सोहना फुल्ल ऐ, एह्दे बिच अमृत होना। जि'यां जाइयै उसी चुंझ मारदा ऐ, ओह्दे बिच अमृत नेईं, रूई भरी दी ऐ। इ'यां गै एह् संसार ऐ, जिसी प्यारा समझा दे आं, है एह्दे बिच कक्ख नेईं, है रूई ऐ, अमृत नेईं ऐ, निस्वाद ऐ। जेह्दे बिच रस ऐ, ओह्दे कन्नै साढ़ा प्रेम ऐ। अस परमात्मा वास्तै बच्चे आं। असें अपने जीवन दी डोरी उसी सौंपी देनी चाहिदी प्रेम कन्नै। किन्ना प्रेम करना चाहिदा? जिन्ना माऊ बब्बै कन्नै करने आं, ओह्दे कोला बद्ध। पर माऊ बब्बै कन्नै छोटे बच्चे दी गल्ल करा ना, बड्डे होए दे नेईं करदा कोई, बड़ा घट्ट करदे। छोटा बच्चा जेह्ड़ी आपे सहारा नेईं, ना दुद्ध पी सकदा, ना ओह् मां कन्नै प्रेम करदा। ओह् सब कुछ इसी अपना समझदा और मां कोला प्यारा कुसै गी बी किश नहीं समझदा। कोई मां अपने बच्चे गी लेई गेई मेले, मेले बिच हत्थ छुड़की गेआ, गुआची गेआ, छोटा बच्चा रोआ करदा। कोई सज्जन तरस आई गेआ, उसी मठेआई लेई दिंदा, खडौने लेई दिंदा, चुप करांदा ऐ। ओह् इक्कै गल्ल आखदा, "मैं मां कोल जाना।" घरै दा नहीं पता, रस्ते दा नहीं पता, थोड़ा थोड़ा बोलदा, "मैं मां कोल जाना।" किन्नियां मठेआइयां दिंदे, किन्ना चुप करांदे, खडौने दिंदे ते नहीं चुप करदा। फिर उसी तरस आई गेआ, जेह्ड़ा बंदा उसी संभाला करदा ऐ, उन्नै ढंडोरा फराया, मेले बिच आवाज मरवाई भी कुसै दा बच्चा गुआचे। ओह् मां दौड़दी गेई, जि'यां गेई, ओह् बच्चा ओह्दी गोदी बेहियै चुप होई। मेरा आखने दा तात्पर्य, असें बी कदें परमात्मा दी याद बिच दो अत्थरू सुट्टे ने? होर कोई नुकसान होई जा, झट्ट रोने, डंगर मरी जा ते रोने आं। लेकिन अपने मालक लेई कदें नहीं रोंदे अस। ते तेरे कन्नू बिछड़ी दी आत्मा, एह् मालक परमात्मा, सानू अपने कोल बुला, तेरे कन्नू बिछड़ी ऐ, गुआची ऐ। एह् आत्मा परमात्मा दी ऐ। जे तुस नहीं रोंदे ते परमात्मा तुसें गी अपनांदा भी नहीं। परमात्मा भी उसी गै चुकदा जेह्ड़ा उसी रोंदा ऐ। प्रेम। बोलो श्री राम जय राम जय राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, साढ़े जन्म दा मार्ग बनी जंदा मरदे होए। जिस वेले एह् आत्मा शरीर बिच्चा निकलदी ना, उस वेले आत्मा जंदी कुत्थै? ओह्दे रस्ते दा, मार्ग दा पता थोड़ा थोड़ा लगदा ऐ कि जिसलै आत्मा निकलदी ते निकलदी कुद्धरै ऐ, जां मूंहै राहें, जां नक्का राहें, जां कन्नै राहें, जां हत्थै राहें, जां मल मूत्र राहें। जेह्ड़ी मल मूत्र राहें निकलदी आत्मा, समझो कि आत्मा जेह्ड़ी ऐ, एह्दी मल मूत्र राहें निकलदी। जेह्दी अक्खें राहें निकलै, ओह्दी अक्खें च आंसू आई जंदे। और सारा मार्ग सिद्ध करदा कि अग्गें कुत्थै गेआ ऐ। जितने जितने सारी आत्मा निकलदी ऐ, ओह् रस्ते बनदे न। जा मता तां गता। जिद्धर मरदे होई ध्यान होऐ बंदे दा, एह् आत्मा दा बास उस बक्खी होंदा, ओह्दा अगला जन्म होंदा। जिद्धर ओह्दा ध्यान होंदा, एह् आत्मा उद्धर जंदी। ध्यान कुद्धर होंदा? जिद्धर जीवन बिच बंदे ने ज्यादा प्रेम कीते दा होऐ जिस चीज कन्नै, ओह्दी बक्खी मरदे होई ध्यान जंदा ऐ। मरदे होई ध्यान उसी याद करदा ऐ, जेह्ड़ा जीवन बिच ओह्दे मन गी रंग चढ़े दा ऐ, जिसी ज्यादा चांह्दा ऐ। मरदे होई तुसें दिक्खेआ होना, केईं जीव, कोई मां, कोई पिता, जिसलै मरने बिस्तरे मरण पर औंदा ना, थल्लै लुआई ओड़दे, थोड़ा थोड़ा बोला दा होंदा, थोड़ा थोड़ा सुना दा होंदा, थोड़ा थोड़ा दिक्खा दा होंदा। परमात्मा केह् करदा? जिसलै बंदा मरण परांत जंदा ऐ ते परमात्मा ओह्दियां इंद्रियां निस्फे बबूत करी दिंदा। शक्ति खोही लैंदा, ना कन्नें सनोंदा, ना अक्खें लभदा, ना जीभा बोलदी। जिसलै बंदा मरदा ऐ, पैह्लें इ'नें चीजें गी परमात्मा शक्ति खिच्ची लैंदा। जे कोई अक्खें पन्छानदा ऐ, कोई जीव आया रिश्तेदार घरै दा, पन्छानेआ ही कु'न ऐ? एह् अक्खां दिक्खा दियां ने, थोड़ा थोड़ा लब्भा दा, पन्छाना दा, ते जीभा नहीं बोलदी। जीभा जवाब देइयै नहीं, बोलना बंद होई गेआ। फिर मरदे होई उसी पुच्छो, कुसै गी मिलना ऐ? ते जीभा बोला दी होंदी थोड़ी थोड़ी, ओह्दा मन, ओह्दी आत्मा कुद्धर जा दी होंदी, जेह्दे कन्नै प्रेम है। मेरे फलाने जागतै गी सद्दो, बड्डे गी सद्दो, निक्के गी सद्दो, जेह्दे कन्नै ओह्दा सच्चा प्रेम ना, उसी याद करदा ते उसी मिल, जे नेईं कोल होऐ तां। ते कोई मां जा दी होऐ ते उसी पुच्छो, ओह्दा बी जेह्दे कन्नै प्रेम ऐ, पुत्तर कन्नै जां धी कन्नै, मेरी फलानी धी गी सद्दो, बड्डी गी सद्दो, निक्की गी सद्दो, जिसी ओह् मना चांह्दी होग, उसी आखग, बुला, जे नेईं बोलो। मन कुद्धर जंदा मरदे होई, ध्यान कुद्धर जंदा? जिद्धर जीवन विच ज्यादा प्रेम कीते दा, जेह्दा मन पर रंग चढ़े दा। परमात्मा दा रंग चढ़े दा नहीं, परमात्मा आह्ली बक्खी ध्यान नहीं जंदा। मां केह् आखदी, फलानी धी गी सद्दो। जिसलै धी औंदी, जंदा सुनेहा धी औंदी। धी दा रिश्ता बड़ा अनमोल ऐ। संसार विच बड़े रिश्ते ने, होर बड़े रिश्ते, भ्रा भ्रा ने, मित्तर ने, पिता पुत्तर ने, बड़े रिश्ते ने, लेकिन धी दा रिश्ता मां प्यो कन्नै बड़ा अनमोल ऐ, बक्खरा गै लभदा होंदा, बक्खरा लभदा। और धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै धी औंदी, फिर केह् होंदा? अक्खें दा पन्छाना दियां होंदियां, जीभा नहीं बोला दी, जीभा बंद होई जंदी बोलना। फिर जिसलै उसी दिखदी, मां भी रोंदी, धी भी रोंदी, फिर घरै दे पुछदे, "पन्छानेआ ही कु'न ऐ?" फिर अक्खां दिक्खा दियां, पन्छानी लेआ, पर जीभा नहीं बलोंदी, दस्सी नहीं सकदी भी मैं पन्छानी। फिर केह् होंदा? अक्खें चा अत्थरू निकली औंदे, रोंदी ऐ, बोलन नहीं होआ। धर्म प्रेमी बंधुओ, जां मता तां गता, मरदे होई ध्यान जिद्धर होआ, अगली जन्म दा वास उद्धर होंदा। जियां जियां इस शरीर गी आत्मा इस कलेवर गी छोड़दी ऐ और जिस जिस बक्खी वृत्ति लग्गी दी होंदी ऐ, उस बक्खी जंदा। इस करियै परमात्मा दा सिमरन दा इन्ना रंग चाढ़ो, सारे रिश्ते नाते कोला मरदे होई सारा परमात्मा आह्ली बक्खी ध्यान जा, भाई सारा होई जा। और जिस वेले मरदे होई परमात्मा दा ध्यान गेआ, ते समझी लैओ सारा अगला जन्म सुधरी गेआ, कल्याण होई गेआ, परमात्मा विच लीन होई गेआ। पर जाना तां ऐ जे अस परमात्मा कन्नै प्रेम करचै, उसी अपना समझचै कि अस ओह्दी अंश आं। तूं ऐ पति ऐ, तूं ऐ पिता ऐ, तूं ऐ मां ऐ, एह् बाकी जिन्ने रिश्ते ने, सारे झूठे ते बनावटी ने। जियां शरीर झूठा ऐ, अपना शरीर भी अपना नहीं ऐ, ते बाकी रिश्ते कुत्थों बनी जाने? एह् घर कुत्थों बनी जाना? घर भी रेही जाना, रिश्ते भी रेही जाने, परमात्मा ने कन्नै जाना है, परमात्मा दा सिमरन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, एह् संसार इक सपना। जि'यां सपना औंदा बंदे गी ते झूठा होंदा। सपने च बादशाह बनी जंदा, फकीर बनी जंदा, ते जिसलै जागदा ऐ ते जे बादशाह बी सपने च बने दा, कौड़ी ते इक निं कोल होंदी, झूठा। जे रातीं आह्ला सपना झूठा ऐ ते एह् संसार च साढ़ा थोह्ड़ा लम्मा सपना, जेह्ड़ा उम्र दा सपना ऐ, एह् बी इक सपना ऐ। एह् पैह्लें बी आया हा इक बारी, जेह्ड़ा पिच्छें परिवार छड्डी आए दे आं। अज्ज ओह् धियां पुत्तर भुल्ली गेदे न, ना घर आह्ली दा चेता, ना घर आह्ली गी घर आह्ले दा चेता, ना पुत्तरें दा चेता, ना बहू दा चेता, ना बब्बा दा चेता। आ पिच्छें बी सारे रिश्ते ऐ हे जेह्ड़े छोड़ियै आए दे आं अस। और अज्जा आह्ले जिसलै असें अगला जन्म होना ते एह्कड़े भुल्ली जाने, एह् बी चेता भुल्ली जाना। कर्में अनुसार नमें धियां पुत्तर बनी, नमीं घर आह्ली, नमां घर आह्ला, एह् पिछले सारे भुल्ली जाने। ते जे पिछले चेता ना होन ते फिर संसार बी निं चलदा, फिर उ'नेंगी गै रोंदा बंदा जित्थै सुख भोगे दा होऐ, अग्गें कदें दुख मिला दा। ओह् याद इस करियै परमात्मा भुलाई ओड़दा कि पिछला कीते दा तूं भोगी लेआ, जेह्ड़ा इस जन्म च कीता हून तूं भोगा दे। सानू दुख सुख कोई नहीं देआ दा। असें जे बमारी बी लगदी ना, ते ओह् बी भागें कन्नै लगदी ऐ, बिना कर्में दे बमारी बी नहीं लगदी। ओह् बी असें कोई कर्म कीते दा होंदा ते बमारी लगदी। दुख बी भोगने आं। दुख पापें दा मूल बमारी ऐ, पापें दा मूल बमारी ऐ, पापें दा मूल पुत्तर ऐ। पाप कीते ते पुत्तर कबत्ता पैदा घर होया, जे पाप नहीं करदे ते पुत्तर चंगा घर पैदा होंदा, माऊ बब्बा दी सेवा करने आह्ला, माऊ बब्बा दी आज्ञा दा पालन करने आह्ला, सुख देने आह्ला। पुत्तर नहीं दुख देआ दा, दुख सारे कर्म देआ दे न, असें कर्म माड़े। आओ धर्म प्रेमी बंधुओ, जे सुख भोगना अज्ज चंगे करी लैचै, परमात्मा दी शरण च चली जाचै और दिन रात ओह्दा सिमरन करचै, इस संसार गी इक सपना समझचै कि इक सपना ऐ और एह् बी टुट्टी जाना, सपना टुट्टी जाना, सारे रिश्ते छुट्टी जाने, घर बी। एह् परमात्मा दी इक सरां ऐ, पूरा संसार। अस परमात्मा दी सराईं बिच रवा दे आं। किन्ना चिर रवा दे आं? जिन्ना चिर साढ़ी आयु ऐ। आयु मुक्की गेई ते सरां छुट्टी गेई। आयु मुक्की गेई ते सरां संसार दी छुट्टी गेई। एह् घर बी साढ़ा इक सरां ऐ। घर नहीं ऐ साढ़ा, एह् सरां ऐ। सराईं बिच रवा दे आं, धर्मशाला बिच रवा दे आं। जे कोई पुच्छै, "नहीं रवा दे धर्मशाला बिच, एह् सरां नहीं ऐ, घर ऐ अपना।" ते सज्जनो, अज्ज पुच्छै कोई, "थुआढ़ा बाबा कुत्थै ऐ, थुआढ़ा पिता कुत्थै ऐ, मां कुत्थै ऐ, दादी कुत्थै ऐ?" इस्सै घरा बिच रेहियै चली गेई। जे घर होंदा ते लेई जंदे, घर नहीं, एह् धर्मशाल इक सरां ऐ। घरै गी बी सरां समझियै रौह्ना, में सराईं बिच रवां। सराईं कन्नै प्रेम नहीं होंदा। जे सरां समझियै रौह्चै ते सराईं कन्नै प्रेम नहीं होंदा। की नहीं होंदा? कि एह् सदा लेई साढ़ी है नहीं। की? एह् सदा लेई साढ़ी है नहीं। असें 5-7 दिन रौह्ना। तीर्थें गेदे रौह्ने ना, हरिद्वार जाएं, वृंदावन जाएं, ते किन्ने दिन रौह्ने? 8-10 दिन रौह्ने सराईं दे। सराईं गी अपना थोड़े समझने आं, इस करियै ओह्दे कन्नै प्रेम नहीं। एह् घर ऐ जेह्ड़ा, एह् बी इक सरां ऐ। इसी सरां समझियै रौह्ना। की सरां समझियै रौह्ना? इस करियै कि मरदे होई घर नहीं चेता आई जा, एह्दे कन्नै प्रेम होई जा ते मरदे होई घर चेता आई जा, मरदे होई परमात्मा नहीं चेता आवै। जे कुसै दा घरै कन्नै प्रेम है ना, बंगला समझदा उसी, बड़ा प्रेम करदा ऐ, ते मरदे होई फिर घर चेता औंदा, अग्गें इ'यै औंदा मनै दे, ते फिर ओह् आत्मा घरै बिच गै रेही जंदी, ओह् परमात्मा तगर नहीं पुजदी, ना ओह् सिमरन करी सकदी। इसी घर समझियै रौह्। जि'यां अज्ज इस संसार विच, संसार स्वरूपी एह् परमात्मा दी सरां विच साढ़े बिच्चा अपनी जीवन यात्रा करियै श्री चौधरी अशोक अपनी जीवन यात्रा पूरी करियै प्रभु चरणें विच लीन होई गे। और अज्ज उं'दा 10वें दा सत्संग ऐ। मेरी प्रार्थना ऐ कि सारे जने अपने परम पिता परमात्मा आह्ले, जिसी जिसी कोई मनदा ऐ, अपने गुरु आस्तै, परमात्मा आस्तै ध्यान करियै, जिस बेल्लै मी ओम आखन, सारे अक्खां बंद करियै प्रार्थना करनी कि हे परम पिता परमात्मा, इस आत्मा गी अपने चरणें च वास देआं, इस आत्मा गी शांति देआं। सारे जने अक्खां बंद करियै परमात्मा अग्गें प्रार्थना करनी। ओम।